सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कर्तव्य भवन के उद्घाटन आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतन। परब त्योहार पर लोग अपन देश में बनल सामान खरीदथन, ई बात कहलन उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी। संसद में हंगामा थमहे के नाम न ले रहल हे। आज भी हो सका है संसद में हंगामा। अमित शाह सबला बेसी दिन केंद्रीय गृह मंत्री बने के रिकॉर्ड बना लेलन। राजस्थान में भजनलाल शर्मा सरकार रक्षाबंधन पर सभ्य बहिन के खाता में 501 रुपया दे, साथे साथे 2 दिन ला उ सबके बस सेवा रहत फ्री। लोन फर्जीवाड़ा मामला में अनिल अंबानी से 10 घंटा कैल गेल पूछताछ। डेरा सच्चा सौदा प्रमुख बलात्कारी बाबा राम रहीम के भेटायल 40 दिन के पेरोल। सासाराम जिला परिवहन 2.2 करोड़ रुपया टैक्स और ई चलान से बसलल, बाकी जमा एको पैसा न कैलक हे। बिहार के पूर्व राज्यपाल सतपाल मलिक के 79 बछर के उम्र में हो गए निधन। उ लम्हर समय से बीमार चल रहलन हल। उत्तर काशी के धराली गांव में बदरी फटे से भारी तबाही होए, कैकन लोग के लापता के है खबर। नाइट्रोजन घटे से संकट में आ रहलन है समुद्री जीव। ट्रंप के धमकी पर रूस कहलक, व्यापार करे में भारत के धमकाना ठीक बात न है। अमेरिका में प्रवेश लेल $15,000 तक के देवे पड़ सका है बॉन्ड। चीन में चिकनगुनिया के 7,000 से बेसी केस भेटायल है। भारत पर 24 घंटा के भीतर ट्रंप लगा सकत भारी शुल्क। दक्षिण कोरिया में बाढ़ से भारी तबाही। गया जी विष्णुपद मंदिर में 5 दिनी झूलनो उत्सव शुरू हो गया। गया जी में ट्रैफिक जाम के लेके यूथ कांग्रेस कैलक प्रदर्शन। +2 उच्च विद्यालय फुरहरिया परैया के नया भवन के उद्घाटन गुरुआ विधायक विनय कुमार यादव कैलका। बिहार सरकार के सहकारिता मंत्री डॉक्टर प्रेम कुमार के मनावल गए 70वां जन्मदिन। आओ अब कुछ खेल के समाचार। जौन तरह के प्रदर्शन भारतीय युवा क्रिकेटर कर रहलन है, वो दिन दूर न जब रोहित और कोहली युग के अपने आप अंत हो जाए। डूरंड कप में भारतीय सेना एफटी त्रिभुवन सेना के हरा दिला। बांग्लादेश में नीदरलैंड खेल सका है T20 match श्री। चल चले एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।